हाँ हो आ गई नी। दादी तहरा से 10 दिन से खोखी के दवाई मांगो तारी, काहे नहीं खा लेवत? अरे भोर पड़ जाता हो, एगो टेंशन बा कपार पर। अच्छा, मम्मी तहरा से फेर लवली क्रीम मांगले रही, ले बड़ा। हाँ हो ले बनी। वाह पापा वाह, मम्मी के क्रीमवा लेवे के ना भूलैला हा, और दादी के दवाईया तहरा भर पड़ जाता। रहरे लोग लेखा आदमी खातिर हम एगो कविता पढ़िला। कैसन कविता? अच्छा सुनो, माई का प्यार भुला के बबुआ माया में हेराइल बा, नौका जुग के लइका हो, मेहर में अझुराइल बा। 20 दिन से मांगस माई खोखी के दवाई, भलही बुढ़िया चिचियाई, पहिया मेहरी के साड़ी किनाई। मैडम खातिर 3 किस्म के चटक उठलाली आइल बा, नौका जुग के लइका हो, मेहर में अझुराइल बा। बाबूजी के चश्मा टूटल, दामा के रोग बढ़िया गइल, माई का फटही लुगा में 4 गो पेवन सटा गइल, बाकी मेहरी के ओढ़े खातिर मखमल के चादर किना गइल। बाबूजी के धोती कुर्ता कहिए से घुलचियाइल बा, नौका जुग के लइका हो, मेहर में अझुराइल बा। ससुर गजब बेइज्जती है।